जय जोहार संगवारी हो, हम आ गे हन मोर भैया के बिहाव म। एदे होत हे बिहाव, बिहाव घर पहुंच गे हन। पाछू ती ले दिखत हे अजय संग भगवती लिखाय हे, अउ एती बकायदा डीजे वीजे लगे हे। ए दे नचैया मन हवे ना फुल। अउ चला अंदर के नजारा ला देखात हन तुमन ला। संगवारी हो, एती पहुना पाही सब पहुंच गे हे। ए दे कुछ टाइम होने वाला हे। ए के मंडप बढ़िया सजाए हे। एक तुमन ला खाना पीना तिला देखा देत हों। त संगवारी हो, तुमन ला ले लात हन हम, भात साग चुरत हे तेती। का बनत हे, अउ एदे हमर, देखना का, एदे हमर डीजे मास्टर, डीजे आयम, अउ एती अउ बनत हे एक से एक सब्जी। किसे भांचा, का सब्जी बनही हो? आलू के भत्ता। आलू के जोरदार फटका बन रहा है यहाँ पर। हाँ, हाँ। त अउ एती ले चलत हन तुमन ला खाना वाला ती। अउ भैया, कतेक के चढ़े गा? तीन खाड़ी के कहते? हाँ, हाँ। हाँ भैया, कतेक लेट लगही गा तोर? एहू ला देखा ना। हो गई। ये बिहान के रांधत हे भैया, एहू ला कैमरा में देखा, भैया के बिहाव होत हे बढ़िया से। चल, अभी डीजे में नाचना हे, त डीजे चालू हो गए हे। अउ हो, उतारे बर पूरा चालू हो गए हे। चालू हो गए हो। हाँ, हाँ, चला ठीक हे। एती, आ भांचा, एती दाल ला देखा गा कैमरा में। दाल एक नंबर लकलका के चूरे हे। अउ एती कतेक लेट हे भांचा तुम्हर सब्जी लौकी मटर? का डला हे? एक कोने का फूड ब्लॉगर हे का? हाँ, रुक तो का। नहीं, ये का आएगा? लौकी साग। त हरदी मिर्चा कब डाल दिया? आधा पकड़ी। अच्छा, त ये देखा के होगा। ये सब तो ठीक है, लेकिन तुमन तेल डाले हा कि नहीं डाले? धर तो माइक लेते ना।